हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से, तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी हो। तो आज के डेट संगवारी 31 जनवरी 2024। और आप मन ला वीडियो दे काफ़ी दिन हो गए संगवारी, 5 दिन गैप हो गए संगवारी, कुछ कारण है वीडियो नहीं आए के, ठीक है। तो ओकर बारे में ही आप मन ला मैं बताए बर आए हूँ। और जे कंपनी में काम करथों, वो कंपनी मोला कुछ कुछ गिफ्ट मिले है। ज़्यादा दिन नहीं होत है कंपनी मोला आए, दूसरे कंपनी आए हूँ मैं, हाँ, कुकरी फार्म। ते यहाँ मोला और रोशनी मोला कुछ कुछ गिफ्ट मिले है, वो गिफ्ट आप मन ला बताहूँ वीडियो के लास्ट में। तो चलो आप मन ला जानकारी दे देता हूँ मैं वीडियो काबर बना नहीं पात हूँ। त संगवारी हो, वीडियो ए मोर जरिए देखो, पैसा भी मोला चाहिए, अब घर चलाए बर कुछ मोर पर्सनल मजबूरी है, पैसा कौड़ी की जरूरत है मोला। हाँ, त ओकर बाहर कमाए बर आगे मैं कर्नाटक। तो पहले गे रहे वहाँ परमिशन रहिस मोला वीडियो बनाए की, ठीक है, तो वह प्राइवेट वाला रही, तो मिल के रहिस, ये सरकारी है जहाँ मैं आए हैं कंपनी में। तो यहाँ मोला भी कुछ परमिशन नहीं है वीडियो बनाए के, रील सील बनाता थोड़ा सा आउटसाइड में जाके, रील छोटा सा शूट करता हूँ, ब्लॉग बनाए के कोई परमिशन नहीं है। अब परमिशन ये नहीं बना सकन भाई, मैं कोई यह नहीं है, ओहू मन के ठीक है, अब नहीं है तो कैसे बनाबे, ठीक है ना। तो ओकर वजह से मोर ब्लॉग नहीं आते संगवारी, 5 दिन हो गए। अब ई रूमेज के कतक ब्लॉग बना, आप मन ला ही बताओ। जब ये घर से बाहर जाहूँ, कुछ कुछ बताहूँ नया नया, तब तो आप मन ला देखे मिलही, ठीक है। तो ओकर बर मोला आप मन ला वीडियो दे बर नहीं मिलत है, वीडियो बनाए भी नहीं मिलत है। यहाँ से बाहर जात हूँ तभे मिलथे। तो यहाँ तो कैंटीन है, खाना खाए के हर चीज है, रूम सुविधा है, बाहर जाए के जरूरत नहीं, ना मार्केट जाए के जरूरत नहीं है। कभू काल कुछ अचानक पड़थे ना, तो यहाँ से पूरा एक ठो टेम्पो बुकिंग करके जाथन हमन, कुछ अलग काम पड़थे तब। वैसे भी खाना पीना सब देथे कंपनी ह, ठीक है। तो ये है मोर कारण वीडियो नहीं बनाए के। और मोर ऐसे समस्या हो जात है संगवारी हो, जहाँ पर मैं काम करे जात हूँ वहाँ वीडियो बनाए के तो परमिशन नहीं मिलत है। तो का बताऊँ, पैसा भी नहीं मिलत है। जे जगह पैसा मिलथे वो जगह वीडियो बनाए नहीं मिलत है। और घर में रहत हूँ, वीडियो बनात हूँ तो वहाँ पैसा नहीं मिलत है। घर में कतक उन्नति करबे, वो खा पी के बराबर है। तो वहाँ कुछ पैसा बचा नहीं सकत हूँ। ओकर बर आगे हमें कर्नाटक, छत्तीसगढ़ ला छोड़ के, मोर सरायपाली सिटी, मोर गांव ला छोड़ के, मैं छत्तीसगढ़ ला छोड़ के आगे हूँ कर्नाटक कमाए बर। त ये मजबूरी है संगवारी हो, वीडियो तो मोर नहीं आत है, तो कल ये माफी दू, आप मन समझो मोर मजबूरी ला, ठीक है। जैसे मैं घर पहुँचूँ ना, 4-5 महीना कमा के, तो फिर से दूँ आप मन ला वीडियो। वैसे भी बीच बीच में कभू कभू आत रही, 10 दिन 15 दिन में मौका में सल्लाह भी आ जाए, कोई गारंटी नहीं है। अब मैं का ही कर सकता हूँ, मैं कुछ नहीं है मोर हाथ में। प्रभु पिता परमेश्वर का बीच मोला खड़े कर दिस। जहाँ वीडियो बनात हूँ वहाँ पैसा नहीं मिलत है, मोला पैसा कमाए बर आगे वीडियो नहीं बनत। धर्म संकट, मतलब दोनों ले एक साथ मोला मिलत नहीं। अगर दोनों चीज एक साथ मिल जाही ना, त तो वाह वाह है, पैसा भी मिल जाही, वीडियो भी बना मिल जाही, आप मन ला वीडियो भी दूहूँ, ब्लॉग भी बन जाही, एल्बम भी बनाहूँ मैं। हाँ, रुको रुको जरा, ये वीडियो के बीच में ही आप मन ला एक ठा फिर से अपडेट देथे, मैं भुला गए रहे संगवारी हो कि रोशनी काम करे गे साइड, मैं घर में हूँ, काबर कुल कुछ 4 बजे उठ के मोला काम करना पड़थे, कुछ अलग गोबरा सोबरा का का कथे से सर मन देथे, त मोर अलग से ड्यूटी चलत है अभी 1 महीना, त ओकरे भी मैं ह ना 4 बजे जात हूँ और 8 बजे आ जात हूँ, 9 बजे, ओकर बाद खाना पीना खा के सो जात हूँ, 2 बजे फिर जात हूँ। तो ओकरे रूम में मैं अकेला हूँ। रोशनी की सुबह ड्यूटी लगथे 8 बजे, तो हाँ 1 बजे खाना छुट्टी होथे, 2 बजे फिर लगथे, तो 5 बजे, 5:30 बजे छुट्टी। तो वैसे हम जैसे रोशनी खाना खाई यही ना, ओकर संग फिर से मैं जहाँ ड्यूटी, तब तक मैं आराम करत हूँ। इच अपडेट रहिसे, आगे वीडियो ला देखो। लेकिन वो सब चीज़ एक जगह नहीं मिलत है। मोला वो घर बैठे मिलना चाहिए, वो सब जिनिस, पैसा मिलना चाहिए, वीडियो बना सकत हाँ, एल्बम बना सकत हाँ, सब कुछ, ताकि मोर परिस्थिति भी अच्छा से रहे, आप मन वीडियो भी दे सकूँ। ये मजबूरी है मोर, ठीक है। तो अतकीच कहना चाहत हूँ मैं संगवारी हो कि मोर तो नहीं होते कुछ कहानी। अब मैं ज़्यादा से ज़्यादा मोर पैसा ला देखत हूँ, मैं वीडियो ला भी ज़्यादा नहीं देखत है। का वीडियो में तो पैसा कमाई होत नहीं है 1 रुपया, ओ बहुत बहुत वीडियो जाथे त कमाई होथे, त तो मोला कमाना जरूरी है। ओकर मैं आगे कर्नाटक, त मैं ज़्यादा से ज़्यादा फोकस अब कमाई ला देत हूँ। मैं ह जब तक एक ठा ड्रोन, एक ठा कैमरा नहीं लूहूँ, अब घर में बैठे पैसा नहीं कमाहूँ, महीना एक दिन में कम से कम 1000 रुपये नहीं कमाहूँ घर में बैठे, तब मैं घर में बैठ के ना सब कुछ नहीं कर सकूँ। वही समस्या है मोर। तो ओकर बर का मैं आगे हूँ, रगड़ के 6 महीना साल भर कमाहूँ, और अच्छा से पैसा कौड़ी इकट्ठा करहूँ, ओकर बाद ड्रोन श्रोन लूहूँ, ओकर बाद घर में बैठहूँ, कुछ कुछ और काम करहूँ, तब जाके मैं सकहूँ, ठीक है। त भाई अतकीच कहना चाहत हूँ, अब मोर ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, मोर वीडियो मन ला लाइक करो, जो भी नया नया आत हो मोर व्यूअर, तो मन मोर वीडियो ज़्यादा वॉच करो भाई। देखो ये कहना चाहत हूँ, अपन ला मोर ज़्यादा से फैलाओ, ताकि मैं घर में जाके वीडियो बना सकता हूँ, ठीक। तो चलो ठीक है, और संगवारी हो, इंस्टाग्राम में जहाँ वहाँ एक दिन या दो दिन के आड़ में अपडेट देखे मिल जाए। मतलब इंस्टाग्राम के देखे के शौकीन है मोर सब्सक्राइबर मन ला यूट्यूब के, तो मोर इंस्टाग्राम में जहाँ डिस्क्रिप्शन में लिंक रथे, लास्ट टाइम भी प्रोफाइल लगथे, फॉलो कर लूहू मोर मोतीलाल ब्लॉग इंस्टाग्राम आईडी ला, ताकि वहाँ आप मन ला अपडेट देखे मोर मिल जाए शॉर्ट के जरिए, ठीक है। तो आप मन ला कहत रहे कि मोला कंपनी के तरफ से कुछ न कुछ गिफ्ट मिले है। यहाँ पर रोशनी देख सकत है, एक सुंदर सी साड़ी मिले है और हमर दोनों जी ला दो ठो साबुन मिले है लिम के, ठीक है। और यहाँ में एक ठो गिफ्ट है, इसे देख सकते हैं, ये दो बॉक्स मिले है ऐसे करके हमन ला। एमे जो भी रहिस खाना पीना सब खा डरे हैं, लेकिन तो आप मन ला बतात हूँ मैं ये बॉक्स के अंदर का का रहिस। ये देख सकत हा, एक चॉकलेट रहिस है, कैंडी क्रंची फ्रूट्स कुछ है नाम है, ठीक है, बहुत अच्छा है। और यहाँ पर देख सकत है बॉम्बे मिक्सचुरी, एक मिक्सचर है जो कर्नाटक के, ट्विन बस लिखा है। यहाँ पर दो पाकिट चॉकलेट, दो पाकिट मिक्सचर मिलिस हे हमन ला, और एक देख सकत टॉयलेट क्लीनर, साफ सफाई करे के मिले, ठीक है। ये सारा चीज कंपनी के तरफ से मिले है हमन ला, ज़्यादा दिन नहीं होए, 15 दिन होए है यहाँ। तो कंपनी thank you, I company के नाम है VHPL company के नाम, ठीक है। तो ये कंपनी वाला ल धन्यवाद, शुक्रिया, जो आप मन ला, हमन ला एक लायक समझा, आज सारा गिफ्ट हमन ला दे, देख सकत है सब गिफ्ट ला, thank you, शुक्रिया, धन्यवाद। और यहाँ के जो भी इंचार्ज है, ठीक है, ओमन ला भी धन्यवाद, जो आप मन हमन ला समझा, बढ़िया से सब गिफ्ट ला दे हा, ठीक है संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, कभू कभू मिलबो, तब तक के लिए बाय बाय।